नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज वशीकरण मंत्र देवत हंव, जेन भाई प्रयोग करना है वो कर सकथे। ये कभी फल नहीं खाए, कोई भी लड़की ला वशीकरण कर सके, तुरंत होही। मैं वो तरीका बतात हंव, वो तरीका से करना है। तोला जाना है शमशान घाट। शमशान घाट से एक दिन के पहले वो निमंत्रण देना है। चिता जलात हे, चिता जला के ओमा के कोयला ला धर के लानना है। अतना बढ़िया कोयला लान ले, और एक ठा लाल के कपड़ा, कोयला ला बांध के सिरहाना के नीचे, मतलब ओला सोना है। 3 दिन तक एला लगातार करना है। तीसरा दिन म जे चिता म जले हे आदमी ह, वो आदमी तोर सामने म आही खड़ा। तोर सपना म आवे नहीं, सीधा खड़ा होही, तोर सामने म खड़ा होही। ओकर बाद ओकर मेर बोलबे, मोला ये लड़की से वशीकरण करना है। तो जो भी वो सामान बोलही, वो शमशान के पूरा सामान बोलही। तो शमशान के सामान जे शमशान में विधि करथे, ओकर से पूछ लेबे, तब होही है। पूरा शमशान के सामान, मतलब मरथे आदमी तो ओकर पूरा सामान रहिथे, वो ह गाँव में रहिथे, ओकर से पूछ ले, त ओकर पूरा शमशान के विधि के सामान ला देबे, और तुरंत वशीकरण करही। एमा मंत्र संतर कुछ नो है, सिर्फ ये उसने करना है तोला। जय माँ काली।